धीरज डीजे यूसुफ। रस में डूबल बा बड़ी रसदार बा। धीरज डीजे यूसुफ। रस में डूबल बा बड़ी रसदार बा। खल मोर रजऊ जिलेबी तैयार बा। रस में डूबल बा बड़ी रसदार बा। खल मोर रजऊ जिलेबी तैयार बा। रस में डूबल बा। धीरज डीजे यूसुफ सेवई बाजार प्रयागराज। मोबाइल नंबर है 9794273080। से तरस भरी जाई। गरम गरम खैबा त मजा खूबे आई। कटुबा कचाक से तरस भरी जाई। धीरज डीजे यूसुफ। बनल देसी घी में स्वाद मजेदार बा। बनल देसी घी में स्वाद मजेदार बा। खल मोर रजऊ जिलेबी तैयार बा। बनल देसी घी में स्वाद मजेदार बा। खल मोर रजऊ जिलेबी तैयार बा। रस में डूबल बा। धीरज डीजे यूसुफ सेवई बाजार प्रयागराज। मोबाइल नंबर है 9794273080। रोजे रोजे खैबा त भाग बनी जाई। जतने तू खैबा वो तने मन भाई। रोजे रोजे खैबा त भाग बनी जाई। जतने तू खैबा वो तने मन भाई। जे न कबो खाइल ओकर जियल बेकार बा। जे न कबो खाइल ओकर जियल बेकार बा। खल मोर रजऊ जिलेबी तैयार बा। जे न कबो खाइल ओकर जियल बेकार बा। खल मोर रजऊ जिलेबी तैयार बा। रस में डूबल बा। धीरज डीजे यूसुफ। बिजली कहेली तनी खाला करे जबू। विनय बिहारी बात माना तू रजबू। बिजली कहेली तनी खाला करे जबू। विनय बिहारी बात माना तू रजबू। हमारी जिलेबिया में रसियार पार बा। धीरज डीजे यूसुफ। हमरी जिलेबिया में रसियार पार बा।
खाला मोरे रजबू जिलेबी तैयार बा रस में डूबल बा बड़ी रसदार बा खाला मोरे रजबू जिलेबी तैयार बा रस में डूबल बा बड़ी रसदार बा खाला मोरे रजबू जिलेबी तैयार बा रस में डूबल बा बड़ी रसदार बा खाला मोरे रजबू जिलेबी तैयार बा रस में डूबल बा बड़ी रसदार बा खाला मोरे रजबू जिलेबी तैयार बा रस में डूबल बा। धीरज डीजे यूसुफपुर सेवई बाजार प्रयागराज। मोबाइल नंबर है 97942730